राम राम सा, मूं सिंगर सुकन्या माली। आज मूं आई ती बार भूमि स्टूडियो अन संजू आई मने मळवा, तो मूं मळी संजू ती। ना भाई, ये रेडी है भाई। अटे मैं बनाई रील, मारे गाना माते वेवाई जी रू गाणो बार ट्रेंडिंग हाली रियो है, तो मैं बनाई रील। थ्री, ले चालू करो। सॉरी। अटे पड़िया मोरे गुरुजी बीमार, तो ए लेन गया गुरुजी ने हॉस्पिटल। हॉस्पिटल तो गया है, गाबड़ू गराणो परो गुरुजी रे, जिको गया है हॉस्पिटल। मैं जो वाट, मारे करनी रिकॉर्डिंग, तो मूं तो स्टूडियो में वाट जो, ने गुरुजी गया है हॉस्पिटल। मेरे को वो जाली है ना, हाँ। उससे ऊपर खड़ा होना चाहिए। हॉस्पिटल ते आया जितरे तो वो मोड़ू, तो पछे रिकॉर्डिंग तो कीधी आनंद, पहला गया खाणो खावा, तो मैं गया मीनाक्षी होटल में खाणो खावा। तो अटे तो है भीड़ घणी, तो मैं करे रियो वेटिंग। वेटिंग करता करता मोने मळियो वेवण जी। वेवण जी के वीडियो बीजो तो थोरो रोज देखबो करूं, पण कदी मळियो नी। जो पहली बार देखे जे विचार करती थी के थे ईज हो के बीजो हो। तो अटे वेवण जी ने मेन कीधा राम राम। वेवण जी री दीकरी हाथे है, दीकरो हाथे है। तो मैं सब जणा मळियो ने वातो कीधी, फोटो बीजा पाड़ियो। तो अर ई सब जणा रे एक एक करेन सब री फोटो पाड़िया, पण नंबर तो मुई पोतराणी वेवण जी रा लीधा नी। वेवण जी थे व्लॉग देखो तो केजो अने याद करजो मने। मैं तो आवीन थोरा नंबर लीधा होत तो वरे थोनी मेलत वीडियो। पछे वेवण जी ने तो कीधा बाय बाय। अन जतरे मोरे मीनाक्षी में नंबर आयो रो, क्योंकि आज तो हती घणी भीड़, तो वेटिंग करीन बुआ काया, अन भूखे लागी है जोरदार, तो हमें मैं बैठा खावा। देजी भाई तो इंतजार करे, काटा काण सीज रो, टेबल री साफ सफाई वे री है, जो इंतजार करे रिया है कि जल्दी दिए, तो जीमो, जीमे जाओ रिकॉर्डिंग करवा। बैठा जीमवा, ऑर्डर बीजो दीदो रो है, तो भीड़ घणी है, जो लावीन दिए जरे है, मसाला रो खिसियो ऑर्डर कीधो है, तीन जणों रे तीन कप सा, बे बे रोटी। देखा तो घणो ही हेठो, पण खावा रो अतरो ही सो, बे रोटी तो नीठा खावा नबड़ो हो। मसाला खिसियो मैं खादो, मन तो लागो मस्त। खिसियो तो जाड़ो है, माथे सजावट मस्त कीधी, नमकीन बीजू नोकेन। तो मीनाक्षी होटल में कणे कणे आवीन खाणो खादो है, कमेंट जरूर करजो। अन अगर कणी नी खादो है तो आवीन खाजो एक बार जरूर, मस्त है खाणो तो। तो मैं मंगाई है सेव टमाटर न रोटी, तो देवजी भाई मोने परूसे रिया है, तो मैं आवीन फटाफट खादू खाणो। तो हमें मैं विया रवाने, जाई रियो स्टूडियो। स्टूडियो है एकदम मीनाक्षी रे नजदीक में, तो हाले नी चार पग आगा देणा है। तो हमें मैं रवाने विया रा, हम जाइयो स्टूडियो में अन करायो रिकॉर्डिंग। थोन मळायो वरे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। अरे धीमे मधरे बोल कोयलड़ी, दिन सबना परणीजे।